खबरां भी बहुत देखो और दुख भी बहुत ही हुणो और खबरां भी हुणो, लेकिन सात बहनों रे हाथे हुयो है जो एड़ो दुख भगवान आगे प्रार्थना है कि कणी मती देनो। तो आज 4-5 दिन हो गया है लगातार जो हादसो होयो, होने रे बाद में एक से बढ़कर एक खबर आवे है। अशोक शेरा चैनल माथे हमेशा देखो तो देखने री हिम्मत नहीं होवे, क्योंकि फोन ऊपर यूट्यूब में देखो वो देखने री हिम्मत नहीं होवे, बस हाँ नी पड़े भाई, हम पूरो वीडियो देख लो तो बस ही रोकनो पड़े वीडियो ने। भगवान प्रार्थना है कि एड़ो दुख केने नी दे कि सात बहनों रो एक माँ बाप छीन लिया तो उन्हें बड़ी आस थी जो भी आवता के एक भाई है, थार भाई ठीक होन घरे आई। तो भाई भी भगवान ने वो मंजूर नहीं हतो भाई, बहनों रे एक भाई भी रे, उनने भी काले ले आया घरे और बसा नहीं पाया। दुआ सबई करी और सबई साथ दियो है, दुआ करी है, सबई कह जो दिलावो दियो है बहनों ने के भाई, भाई आए घरे, लेकिन भगवान ने वो भी मंजूर नहीं हतो भाई, और भाई भी और हाथे रह सके, तो उन्हें भी छीन लियो है। कई कमी है भगवान रे घरे जो आई है, जो माँ बाप और एक हात बहन और भाई नो छीन लियो है। पैसा भी बहुत है और दुनिया में सब भी घणी है, लेकिन माँ बाप री कमी और भाई री कमी वो कोई भी नहीं पूरी कर सके। तो गाड़ी चलावण वाला भी थे, चलतो के गाड़ी में कोई के जाओ मोटरसाइकिल माथे तो हादसो जावे, नी तो मोटरसाइकिल हती और नी कोई गाड़ी हती और आपरे रस्ते में चलता चलते में जान के लारे कैंपर दीनो, एक्सीडेंट हो गयो है। तो लापरवाही है, हर कोई गाड़ी चलाओ तो हावचेती चलाओ और गाड़ी सही चलाओ, कोई नशे मती चलाओ, फोन बात करते मती चलाओ। तो चलावण वाले रे काई कोनी, 4 दिन जी रह जाओ कैद में, काई करे। आज बहनों ऊपर कितो के जो पहाड़ टूटन पड़ियो है और गांव पूरे राजस्थान में खबर चैनल फैल गई है। और लेकिन दिलासो दे सके नहीं कि माँ बाप री जगह और भाई री जगह कोई भी नहीं दे सके। बहुत ही दुख हुयो है। हुण 4 दिन होया है, हुई भी खबर देखो तो पूरी वीडियो देख नहीं पाऊँ, काई गुजर रही है और बहनों माथे। आगे तम बोलनो ही काई है, भगवान ही छीन लियो तो मैं हम काई बोल सको।